हसिना छेँय् लिथ्यंबलय् मलय् जुम्हेसे म्हछम्ह तंया मि च्यानाच्वन धुंकल। उकिसनं हसिनाया म्हय् न्हूगु वसः, ल्हातय् ह्याउँगु चुरि खंबलय् वया मिखां छुं हे मखन। हसिनाया ख्वाः खनेवं हय्‌काः वन वं। छेँय् पिवाः तया थकम्ह का मखु ला छ? थुइ थुइ तक गन वनाच्वनागु? बेस्या, ल्यवःसिं। कपिनि सुइके हःगु वसः पुनाः पिहां वने मछाः नं मजू। आम चुरि गन ध्यबा कयाः न्याना हइ छं? मलय्‌जुया म्हुतुं छ्वारा छ्वारा पिहां वयाच्वंगु सः मयः मयः न्यनाः घुर्काच्वन हसिना। वइ नुगलय् स्याः, अय्‌सां लिसः तये मछाः। मलय्‌जुम्हं हानं केलय् यात। का धा, आम चुरि गनं ध्यबा कयाः न्याना? जिगु बाकसय् च्वंगु दां यंकल जुइक छं। हसिनां सह याये मफुत। चिसलं धाल, पाइजामा स्वयेगु ज्याला न्याम्वः हसिना खँ हे त्याये मज्यूनि मलय्‌मा छकलं हय्‌काः वन। मदय्‌क मगाः धकाः न्याम्वःचा धाःम्ह आमले चुरि वइ का। जिं मस्यू ला आम दकलय् भिंगु बनारसी चुरि धकाः। छपाइ छर्क छर्क वंगु चुरि का आम। 12 तकाया चुरि न्यानावल का छं। छन्त न्हिं निछाः धार्या याकेत जिमि गज्याःगु थाकु। छं जां थिया उलि उलिमछि चुरि न्यायेत ध्यबा दु का। थुलि नुगलय् वक्क धयाः नं मगानाः मलय्‌जुम्हं हसिनाया निपा ल्हाःया चुरिं फुक्कं तज्याक्क दायाबिल। स्याये थें पाल थें सन। पाजुं दुने क्वथाय् ततःसलं कुरान पाठ यानाच्वन। हसिनाया नुगलय् स्याःगु फयां फये मफुत। बँय् सुलेमानं मायां न्ह्याका हःगु ह्याउँगु खाः चुरि कुचा कुचा दलाः चाताः चाताः वनाच्वन। वं अन हे बँय् सुलेमानया हिं प्याःगु ख्वाःपाः खन। वं अन हे बुराम्ह दारीवाल मुस्मानं धाःगु खँ ताल। थ्व अन्याय खः, थ्व अत्याचार खः, थ्व गांया सुं मिसा मिजनं बन्दुक ल्ह्वनाः अन्याय बदला काये फुसा अल्लाह लय्‌ताइ। तर अल्लाहयात लय्‌ताकेत पाजुं दुने क्वथाय् च्वनाः ततःसलं कुरान पाठ यानाच्वंगु सलं हसिनाया न्हाय्‌पं थ्वयाच्वन। हसिनां कुमि घुर्कल, चच्छि सुकु सुकु ख्वयाः प्वँ प्वाथं तय्‌काः हसिना चा पिकल। न्ह्यलय् थें जुलय् थें सुलेमानं थःत भम्चा यायेत सःतः वइच्वंगु खंकल हसिनां। वइ चच्छिं ख्वय् वल, वइ चच्छिं तं वल। दाम खानं थः भिन्चाया दुःख स्वयाच्वने मफुत। वं हसिनाया ब्याहाया खँ ल्हाः जुल। मांबौ मदुम्ह, छेँबुँ मदुम्ह हसिनायात थःथिति सुनानं ब्याहा याये मधाः। गनं गनं दाम खाँया पुलांम्ह पासा छम्हय्‌सियां हसिनाया ब्याहा न्यायेका बिल। हसिनायात झाँसीया छगू गामय् बियाछ्वत। दाम खाँया नुगः भचा याउँसे च्वन। मलय्‌म्हय्‌सिया मिखाय् धू पुइके यन। तर हसिनाया दुःख झन जक तःचः जुल। हसिनाया भाःत जूम्ह युसुफं हसिनायात ध्यबां न्याना हइम्ह कतांमरि थें जक ताय्‌कल। युसुफ गांया हुल्याः, न्हिच्छि तास म्हिती चच्छि कलाःयात सास्ती याः वइ। युसुफ अय्‌लाः ग्वलु। थःम्हं धइथें मजुल कि कलाःयात दाः वनी। मभिंम्ह माजु न्ह्याबलें काय्‌या पंली। हसिनां द्यांलानाः चान्हय् भाःतं याःगु सास्ती सह यानाच्वनेमाः। बाजु छम्ह दु, न्हिच्छि कारचुपि भरे यानाच्वनी। भौयात माया यायेत नं ग्याः वः। काय्‌नं अबुयात दाःगु स्वयाः हसिनां थःत जूगु दुःख सुचुकाच्वनेमाः। न्हिं न्हिं तापाक्क लःकाः वनेमाः। बांलाःम्ह हसिनायात गांया हुल्याःतय्‌सं न्ह्याबलें हाय्‌की। गुलिं गुलिस्यां ला म्हय् थीत तकं सं वइ। हसिनां स्यू, हुल्याःत फुक्क युसुफया पासापिं खः। तर युसुफयात वास्ता मदु, थः बांलाःम्ह कलाःयात पासापिन्सं ल्वःवंगुलिं वइत झन गर्व ताः। छम्ह हुल्याःयात हसिनां न्यतलय् दाःगु खः, भाःतम्हं सियाः झन अःखः कसाः नयाच्वनेमाः। न्हिं न्हिं कलाः माःम्ह भाःत। तर वं गुबलें कलाःयात माया याःगु मदु। युसुफं कलाःयात भोगविलासया साधन जक ताय्‌काच्वन। युसुफं हसिनायात चुचु प्यानाः भ्वाथं यायेत जक सनाच्वन। हसिनां दच्छिं अप्वः सह याये मफुत। व माजुलिसे ल्वात, भाःतलिसे द्वत, अले छु मानि? माजुलिसे ल्वाः वइम्ह, भाःतलिसे ल्वाः वइम्ह मिसा मभिंम्ह जुल, छेँया इज्जत छ्वइम्ह जुल। मखु मखु पाः यानाः म्वाःमदुगु त्वःचिनाः हसिनायात पितिना हल। हसिनाया नुगलय् हानं छकः तसकं स्याक्क घाः जुल। वइत सुलेमान लुमनाः ख्वये मास्ति वल। वइत बुराम्ह मुस्मांया खँ झलझल लुमना वल। हसिना याकःचा जुल। थ्व याकःचा जीवन न्हापा दुःखं जाःगु, कष्टं जाःगु जीवन स्वयाः नं म्वाये थाकल वइत। प्वाः थन्त ज्या याये माल। वं भाःतया गामं पिने वनाः ज्या माः वन। वं वंथाय् ज्या मदु, ज्या दुथाय् मनू मभिं। हसिनायात सिना हे वन थें नं जुल। तर न्ह्याथे यानासां छन्हु न्ह्याइपुगु जीवन हने दइगु वइ कल्पना, वइ इच्छां वइत सीके मब्यू। हरेस मनसे वं जीवन न्ह्याकाच्वन। बांलाःम्ह हसिना, ल्यासेम्ह हसिना। व खनाः सकसियां ल्वहं वं। तर सुं हे वइत माया याइपिं मखु। फुक्क फुक्क लाखाय्त वइगु यौवन लुतय् यायेत जक स्वइपिं। छथाय् मखु, निथाय् मखु, न्ह्याथासं हसिनायात ज्या याकाः ज्याला बीगु मखु, ज्या यानाः ज्याला बीत स्वइपिं जक लुल। मुलय् तयाः गःकीत स्वइपिं जक त्वःतल। थपाय् महछि धंगु संसारय् वं माया धइगु गनं लुइके मफुत। मौरानपुर धइगु गांय् सीतय् हे हसिनायात निम्ह पुलिसतय्सं जानाः बलात्कार यायेत स्वल। गांयापिन्सं हसिना हाःगु तायाः स्वः वन। हुलं पुलिसतय्त दायेगु स्वल। अःखः व हे पुलिसतय्सं गोलिं कय्काः च्याम्ह मनूतय्त तसकं घाःपाः यानाबिल। मेपिन्त नं हसिना बिसिके हःपिं धकाः मखुसां पाल यानाः थानाय् यंकल। इमित कुन, दाल। थ्व फुक्क हसिनां वाकुछिनाः सह यानाच्वन। सह यायेत वइके बल हे मगाः, वइत साथ बीपिं हे सुं मदु। छपय् नयेत हसिनायात समस्या जुयावल। पुलिस काण्डं बदनाम जुयाः हसिना व गामय् च्वने हे मफुत। हसिना मौरानीपुर गामं पिहां मवंसे मगात। व मेगु हे गामय् वन। लँय् हसिना छम्ह ल्याय्म्ह नापलात। व मुजिनं हसिनायात यय्कल। यय्काः छेँय् नं ब्वना यंकल। हसिनाया हानं ब्याहा जुल। सलिम खानं हसिनायात तसकं माया यात, मतिना यात। न्हून्हूगु वसः प्वंकल। हसिनायात यःगु ह्याउँगु चुरि न्ह्याकल। सलिम खां सुलेमान थें बांलाः। सुलेमान थें भिं ताल हसिना। वं मतिनाया अनुभव यात, मायाया अनुभव यात, नयेत, पुनेत, च्वनेत जक मखु, याउँक च्वनेत नं दुःख मजुल हसिनायात। बांलाःम्ह हसिना आः हानं बांलाना वल, स्वये जुयावल। तर दच्छि मरुवं सलिम खांया मन पाना वन। गांया छम्ह मेम्ह ल्याय्म्ह खलिबन सिंहलिसे हसिनाया सम्बन्धय् वं शंका याना हल। स्वये पलमान थें च्वंम्ह खलिबन सिंह छेँय् छेँय् तरकारी म्यू वइम्ह। न्हिं न्हिं तरकारी न्याना छ्वइम्ह हसिनाया मेगु छुं सम्बन्ध दुगु मखु। खलिबन सिंहया मिजास बांलाःगुलिं जक छता निता खँ अप्वः ल्हाये मास्ति वइगु। थुकियात हे सलिम खानं हसिनायात मयय्का छ्वयेगु त्वहः दय्काबिल। हसिनाया तसकं नुगलय् स्यात। हसिनां सलिमया माया मतिना दयाः मसीतले सुखया जीवन हने खनीगु म्हगस म्हंके धुंकूगु खः। तर व म्हगस नं दुनावंबलय् हसिनायात गुबलें मलाइगु घाः जुल। वयात हानं नं अन्याय जूगु चाल हसिनां। छन्हु चच्छि हसिना ख्वये फक्व ख्वल। सलिमं वास्ता तक हे मयाः। हसिनाया झन हे नुगलय् स्यात। क्वमालि जुइ जिक्क क्वमालि जुयाः सलिमया माया फ्वं वनं नं वं माया काये मफु। सलिमं तप्यंक हे हसिनायात अस्वीकार यायेगु पह क्यना हल। आः हानं अप्वः क्वमालि जुइगु थाय् हे मन्त। हसिनां थःत जिक्क अन्याय जूगु चाय्कल। अन्याय बदला काये मास्ति वल वया। बुराम्ह दारिद्रम्ह मुस्मानं धाःगु खँ हसिनाया हानं बांलाक लुमना वल। हसिनां क्वःछित, धात्थें अल्लाह लय्ताइ। हसिनां ख्वयेगु त्वःतल, सलिमयात माया मतिना यायेगु नं त्वःतल वं। छन्हु छेँय् सुं मदुगु पाहालकाः हसिनां खलिबन सिंहयात थःत जूगु फुक्क खँ कन। थःगु बिचाः प्वंकल। न्हापा ला खलिबन सिंह ग्यात, वया तरकारी मीगु लजगाः हे चब्बीगु खनाः हसिनाया खँ न्यनेत तयार मजुल व। हसिनां जिद्दी यासेंलि खलिबन सिंह ल्हाः फ्वल। 10 द्वः दां ज्वनाः हसिनाया योजना पूवंकेत पाः फयाः खलिबन सिंह पिहां वन। खलिबन सिंहया छेँ गुँइ थ्यंक तसकं तापाः। व तरकारी मीगु ज्याय् च्वं वःगु दच्छि हे मदुनि। हसिना व हे खलिबन सिंहया गुँइ च्वंगु छेँय् गामं तापाक्क, बजारं तापाक्क च्वं वनेगु बिचाः यात। छेँखा छेँखाय् तरकारी म्यू वनीम्ह खलिबन सिंहं गांया फुक्क मनूत म्हस्यू, फुक्क थाय् स्यू। मेपिं निम्ह पासा कयाः वं न्हिच्छि चच्छि दुने हे हसिनां धाःथें माक्व ज्वलं मुंकल। कन्हय् खुन्हु सुथ न्हापा नं हसिनां सुनानं मचाय्क मखंक थःगु वसः तिसा प्वःचित। खलिबन सिंहया सः तायेवं हसिना सलिमया छेँनं पिहां वल। लिफः मस्वःसे व खलिबन सिंहलिसे वनाछ्वत। आः हसिनाया नुगः छाय् हे मल। वं हानं अन्याय सह मयाः क्वःछी यंकल। वं सदां सदांया निंतिं सलिम खाँयात त्वःता थकल, छेँ त्वःता थकल, गां त्वःता थकल। दथुइ लँय् खलिबन सिंहया निम्ह पासापिं गोपाल दास व नुनेजु नं नापलाक वल। इमिसं ज्वनावःगु छम्ह छम्ह सल दुगु तांगाय् च्वनाः हसिना पहाडय् लँ लिनाः वन। गोपाल दास व नुनेजु निम्हय्सिया ब्वहलय् बन्दुक दु। नुनेजुयाके च्वंगु छपु बन्दुक हसिनां झाटाक्क सालाकाल। छकः ब्वहलय् दिकाः तप्यंक स्वल, हानं ब्वहलय् पाछल। गुबलें थी मनंगु बन्दुक हसिनां थौं थःगु ब्वहलय् पाछ्याच्वन। वया सुइतं गोलिं कय्काः स्वये मास्ति वल, तर लँय् सुं मदुनि। बन्दुक पाछ्यातुं हसिनां तांगावालात तांगा ब्वाकि धकाः हक्कल। हसिनाया ल्यूल्यू खलिबन सिंहं नं तांगावालात याकनं याकनं धकाः हकाछ्वत। तांगावालं सलयात स्याँत स्याँत दाल। सलं तांगा व तांगाय् च्वंपिं प्यम्ह न्याम्हय्सित हुइँक्क ब्वाके यंकल। हसिना बुर्का छेँय् वांछ्वया थकल। वइ ख्वालय् तं दु। म्हिगः म्हिगः स्वयाः वइ ख्वालय् तेज दु। वइ मिखाय् थौं म्हिगः स्वयाः थी। वं थौं मिखां न्ह्यःने वस्तु जक मखु, तातापाःगु खँ नं खनाच्वन। सुलेमानयात स्याःगु तं, ह्याउँगु खाः चुरि तछ्याना ब्यूगु तं, फुक्क फुक्क तं वया म्हय् दासि वयाच्वन। गोपाल दासं उसुक्क बिडिया कुँ ल्ह्वयाहल। हसिनायात बिडिया कुँया बास मयल। वं गोपाल दासयात नर्थक हकल। खलिबन सिंहं वातां च्वन। गोपाल दास व नोनिजु निम्हं काकाकुकु धाल। इमिसं बिडि काचाक्क वांछ्वल। इपिं निम्हं हसिनाया ख्वाः चूलाक स्वये ग्यात। हसिना न्हापायाम्ह हसिना मखुत। व आः स्वयेपाखें शासित मखु, शासक जुइत स्वयाच्वन। वं थःम्हं धइथें दुगु संसार दय्केत स्वयाच्वन। खलिबन सिंहया गुइँच्वंगु छेँय् थ्यंबलय् सन्ध्याकाः ई जुइ धुंकल। सुनसानगु थासय् याकःचागु छेँय् सुं मदु। खलिबन सिंहं ताः खन। पासापिं निम्हं पासा कयाः खलिबन सिंहं तांगाय् च्वंगु सामान फुक्क छेँय् ल्ह्यल। तांगावालयात धाक्व दां बियाछ्वत। स्वम्हं पासापिं छेँय् सुचुकेगु नसा ज्वरय् यायेगुलिइ लगय् जुल। हसिना याकःचिं धुन मेगु हे। वं बन्दुक लिकाल। मसः मसः बन्दुक चले यात। न्ह्यःनेसं च्वंगु सिमाय् ताकय् यात। ध्वाइँ ध्वाइँ ग्वलिं कय्कल। छगः ग्वलिं सिमाय् लायेवं हानं दार्र व हे सिमाय् लाक्क ग्वलिं फुक्कं कय्का छ्वत। हसिनाया तःदँ न्ह्यःया तं न्हापां वं सिमाय् प्वंकल। वया तं भचा क्वलाः थें च्वन। वया म्ह याउँ थें जुयावल। वं घाँसय् याउँक थसः पायाः ग्वतल। वं भराय् धंगु सर्गः खन। सर्गः जाय्क वं न्हूगु संसार बांलुयावःगु खन।